अरे का बात बा हो, तू लोग काहे इतना हाफत रहो? कहाँ जाने? हाँ? कहो मत चाचा कि का बात बा। उहे तो बतिया बतावे चलत बानी जा। अरे बतइबो लोग तब न बुझाई। हाँ हाँ बताओ लोग। चाची हमारा नानी के नानी के नानी के गांव से टेलीफोन आया। का टेलीफोन आया हो? ये कि रात में शिव गुरु सिलवा टलोरा कूटत बाड़न। आज ठोक देत बा उ एकदम पत्थर के हो जात बा। का ई सच बात हो? हाँ ये चाची एकदम सच बात हो। ई कोई ओकरा डरे टोकत नहीं खे। मैं गाँव जवार में हाला बचो फोटो ही के सवा नरोना को सोगोरी हाला बा उहे ना हो सोवडी में हाला बा। हाँ सवाडी में जाना करू हमारा शंकर भौजी घरे उनको के बतावल बा कि बोली हमर न तो ठोक ठोक बाजी तो सुनाबू और टोक देबू तो पत्थर के हो देबू। जाना तो चाचा और शंकर भौजी के तो सिलवट कुटाइया गइल बा। जाना लो एक और हेले डेरावा देना बड़ी सुबोध भौजी उनको सिलवट कुटा गइल बा। जाना तो चाचा और तने ना एगो और बात बा। हाँ सवाडी बाजार पर गणेश भगवान लड्डू बाटतारन। एहू बात के मर जवार में हाला बा। अरे सच हो जाए दो बता देलो तो ठीके कइलो ना तो कामे बिगड़ जाई। चाचा हमारे नाम हो बिगाड़ू आई बिगाड़ू तो बोलो काम बिगाड़ देलो तो तहार काम कैसे बिगड़ जाई। तो ठीक बा चाचा अब जात बानी जा हमनी के देर होत बा। आ देखियो टक टक बाजी तो टोकिया